नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के खबर बा भोजपुरी फिल्म कलाकंद के बारे में। जी हां, आप सबके बता दी भोजपुरी जुबली स्टार दिनेश लाल यादव, निरहुआ, आम्रपाली, नीलम गिरी और भी बहुत सारा कलाकार के लेके एगो फिल्म बन रहा बा जोना के ऑफिशियल फर्स्ट लुक आ चुकल बा। आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। ई फिल्म के नाम बा कालाकंद, जोना के निर्माता यानी कि प्रोड्यूसर बाड़े रत्नाकर कुमार जी। वर्ल्ड वाइड चैनल के अंडर ई फिल्म के बनावल गेल बा, जोना के राइटर और डायरेक्टर संतोष मिश्रा जी देख रहल बाड़े। म्यूजिक दे रहल बाड़े आर्या शर्मा जी। सिंगर के रूप में ये फिल्म में बाड़े विजय चौहान, शिल्पी राज, रविकांत कश्यप, शालिनी दुबे, प्रणव सिंह। और गाना लिखले बड़े यादव राज, लवली पुजारा, तरुण पांडे, कन्हैया सिंह, मनीष राज। आप लोग पोस्टर सामने स्क्रीन पर देख सकता नहीं, कुछ अलग ही विचित्र पोस्टर बनावल गईल बा। कलाकंद फर्स्ट लुक आ चुकल बा। बहुत जल्द एक ऑफिशियल ट्रेलर भी है, रिलीज डेट भी है, सब कुछ आप लोगन के देखे कि मिली वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर। फिलहाल अभी पोस्टर शेयर कैल गए तो सोचनी आप लोगन के भी दिखा दी। अगर अपडेट पसंद आयल बा ज़्यादा से ज़्यादा लाइक करी, आगे से आगे शेयर कर दी और भोजपुरी इंडस्ट्री से जुड़ल तमाम खबर खातिर चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथे। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।